डायरेक्टर डीजे नीतीश राज मंगरा नवादा। जोड़े नरियलवा लइहा जोड़े जोड़े फलवा करब हम छठ के बरत। जोड़े नरियलवा लइहा जोड़े जोड़े फलवा करब हम छठ के बरत। अंगारी के घाट निमन लागेला सैया करल जाई छठ के बरत। अंगारी के घाट निमन लागेला सैया करल जाई छठ के बरत। डीजे नीतीश राज मंगरा नवादा। केला के घवधिया लइहा इस्लामपुर से सैया देवरू के ले जइहा साथ। केला के घवधिया लइहा इस्लामपुर से सैया देवरू के ले जइहा साथ। आज पटना के घाट निमन लागेला सैया करल जाई छठ के बरत। आज हिलासा के घाट निमन लागेला सैया करल जाई छठ के बरत। डीजे नीतीश राज मंगरा नवादा। छठी माई के दिहल हलालाए सैया बिपिना मोके ले जाइब साथ। छठी माई के दिहल हलालाए सैया बिपिना मोके ले जाइब साथ। आज पटना के घाट निमन लागेला सैया करल जाई छठ के बरत। आज हिलासा के घाट निमन लागेला सैया करल जाई छठ के बरत। जोड़े नरियलवा लइहा जोड़े जोड़े फलवा करब हम छठ के बरत। अंगारी के घाट निमन लागेला सैया करल जाई छठ के बरत। अंगारी के घाट निमन लागेला सैया करल जाई छठ के बरत।